आलम इंसानियत सिंध हिंद में रहंदड़ हिंदू बिरादरीअ खे दिलि जी गहराईअ सां दीवालीअ जूं वाधायूं शुभकामनाऊं। हैप्पी दीवाली। दीवाली ॾियारी हिंदू बिरादरी जो हिकु ख़ुशियुनि भरियो त्योहार। हीउ ॾींहुं छो ऐं छाजे करे मल्हायो वेंदो आहे, अचो त हिन ते मुख़्तसिर ॻाल्हि ॿोल रखूं था। अॻाटे ज़माने में श्री रामचंद्र पंहिंजी माउ अमड़ माता जो फर्माबरदार पुटु पंहिंजी माता जे ज़बान में निकितल लफ़्ज़नि जो पालन कंदो आहे। श्री रामचंद्र खे रात जो माउ हुकुम कंदी आहे त तूं बन ॾांहुं हलियो वञ 14 सालनि जे लाइ, यानी झंग ॾांहुं, जॾहिं त सुबुह ते बादशाही तख़्त यानी बादशाही गादी मिलण वारी हूंदी आहे। पर हू पंहिंजी माता जो हुकुम पूरो करण जे लाइ बन ॾांहुं निकिरंदो आहे। उन सां गॾु घरवारी सीता ऐं भाउ लक्ष्मण बि गॾु वेंदा आहिनि त असांजो भाउ वञी रहियो आहे, मुंहिंजो वर वञी रहियो आहे त मां बि हिन सां गॾु वञा। पर हुन माटेली माउ खे दिलि में वेर हूंदो आहे त मुंहिंजो सॻो पुटु गादीअ ते वेहे जीअं हे न वेही सघे। पर श्री राम खे कोई बि गादीअ जो शौक़ु न हूंदो आहे। जॾहिं त हुनजो पीउ हुनखे चवंदो आहे त तूं न वञ, पर हू चवंदो आहे त मुंहिंजी अमड़ जा जेके ज़बान में लफ़्ज़ निकिता आहिनि उन्हनि खे मूंखे पूरो करिणो आहे। अहिड़ी तरह बादशाही गादी खे ठुकराए करे पंहिंजी स्त्री सीता ऐं भाउ लक्ष्मण सां गॾु बन ॾांहुं रवाना थींदा आहिनि। जॾहिं त हुनजे भाउ जे दिलि में को बि वेर न हूंदो आहे ऐं हुनजे भाउ खे बि को गादीअ जो शौक़ु न हूंदो आहे। हू पलंग ते बि न सुम्हंदो आहे, न ई कंहिं गादीअ ते वेहंदो आहे। हेठि ज़मीन में खॾ करे उते आराम कंदो आहे। जेसीं वॾो भाउ न ईंदो तेसीं ताईं मां कंहिं गादीअ ते न वेहंदुसि। पोइ हुनजी माउ खे बि पछताव थींदो आहे त मां इहो ग़लति कमु कयो आहे। पर हू चवंदो आहे त जेको ज़बान में लफ़्ज़ निकितो आहे मां उहो पूरो कंदुसि 14 साल बन में यानी झंग में। पोइ हिते केतिरा ई वाक़िया पेश अचनि था, यानी बन में हुननि खे केतिरियूं तकलीफ़ूं अचनि थियूं, वॾा किसा आहिनि। असां हुनखे मुख़्तसिर कयूं था त मुखालिफ़ रावण श्री रामचंद्र जी घरवारी यानी स्त्रीअ खे अगवा करे वेंदो आहे ऐं हू चवंदो आहे त मूंसां शादी करे। उन दौरान श्री रामचंद्र पंहिंजे मुखालिफ़ रावण खे जंग में हाराईंदो आहे। जॾहिं हू सोभ हासिल करे, फतेह हासिल करे, पंहिंजे घरवारी यानी स्त्री सीता सां गॾिजी पंहिंजे मुल्क ॾांहुं मोटियो, जंहिं ॾींहुं पंहिंजे घर शहर आयो तंहिं ॾींहुं सभई हिंदू पंहिंजा पंहिंजा घर सिंगारिया ऐं ॾीआ ॿारिया हुआ। ॾींहंनि जी ही ॾियारी अथई, ॾींहंनि जी ही ॾियारी अथई, प्यारनि खां ही प्यारी अथई, मोहबत सां भरियल सारी अथई। इन ई ख़ुशीअ खे हिंदू बिरादरीअ जा सभई इहो ॾिणु मल्हाइण लाइ पंहिंजे घरनि खे सिंगारींदा आहिनि ऐं ख़ुशियूं कंदा आहिनि। दीवाली ऐं ॾियारीअ जी तयारीअ लाइ घरनि खे सजायो वेंदो आहे। मुख़्तलिफ़ तरीक़नि सां चुन जी पोची भितियुनि खे करायूं वेंदियूं आहिनि। ठिकर जा ॾीआ ऐं बतियूं ॿारियूं वेंदियूं आहिनि। ईद वांगुरु नवां कपिड़ा ऐं औरतूं कपिड़ा ऐं मेकअप जो सामान पिणु वठंदियूं आहिनि। चणगाई तीलियूं ऐं ढकड़ियूं बि घुरायूं वेंदियूं आहिनि। मिठायूं जंहिंमें मिठा लॾूं लायूं घुरायूं वेंदियूं आहिनि, जेके पाड़ेसरी मिट माइट दोस्त अज़ीज़ ऐं पाड़े वारे मुस्लमाननि ॾे बि मोकिलियूं वेंदियूं आहिनि। छो त हिंदू ऐं मुस्लमान हिक ॿिए जी ख़ुशियुनि में हिक ॿिए ॾे तोहफ़ा ऐं मिठायूं मोकिलींदा रहंदा आहिनि। हिकिड़े ॾींहं सां हज़ारें ॾीआ ॿारे सघिजनि था, हिकिड़े ॾींहं सां हज़ारें ॾीआ ॿारे सघिजनि था, उन सां उन ॾींहं जी हयाती घटिजी कोन वेंदी। ईअं ख़ुशीअ खे विरहाइण सां उहा ख़ुशी घटि न थींदी। ॾीए मां मुराद रोशनी, अंधेरे मां रोशनी, बेशऊर वारा खे शऊर ॾियूं, बे इल्म खे इल्मु ॾियूं। दिलि चाहे थी त ॾीओ ॿारींदे, दिलि चाहे थी त ॾीओ ॿारींदे, ॾिसजे हुनखे ॾियारीअ ते। हिन ॾियारी ते असां बि वचन कयूं त किथे बि असांखे अंधेरो मिले, किथे ज़हनी अंधेरो हुजे, किथे शऊरी अंधेरो हुजे, किथे पाप थींदो हुजे, पंहिंजे वसाधार उते ॾीओ ज़रूरु ॿारिजे।